के अंधेरे में एक नूर हो। हेलो, हाय, किधर हो? मैं घर पे। अच्छा, क्या कर रहे हो? कुछ नहीं, आप बस बोले। देखो, अगर चल रहे हो तो वहीं रुक जाओ। अच्छा खैर, अब अपने दिल को थाम लो। नहीं, मेरा मतलब है कि अपने आप को संभाल लो, क्योंकि एक ऐसी खबर सुनाने वाली हूँ कि तुम हिल कर रह जाओगे। हमें कॉन्ट्रैक्ट मिल गया है और साइन करने के लिए कल जाना है। कांग्रेट्स। तुम्हें इसके अलावा और कोई जगह नहीं मिली थी? पता है कितनी एक्सपेंसिव है ये जगह? जितना बिल आएगा ना, शायद इतने पैसे नहीं है मेरे पास। प्लीज, यहाँ पर जो सबसे सस्ती चीज है ना, वो भी बहुत महंगी है। मिराल, कैसी हो तुम? मैं बिल्कुल ठीक। Meet my husband, Asad. हेलो। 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 नो, आई एम सो सॉरी, मैं इंट्रोड्यूस करना भूल गई। दिस इज अली। तुमने भी शादी कर ली? He's my partner. He's my business partner. अब एक्चुअली मैं इनका एम्प्लॉय हूँ। मैंने इतनी मुश्किल से अपनी हंसी कंट्रोल की थी। जब मीटिंग कैंसिल हुई तो ऐसा लग रहा था जैसे कोई चोर पकड़ा गया। चोर तो पकड़ा गया। कौन हो तुम? वो बंदा अली से ऐसे झुक झुक कर मिल रहा था। ऐसा लग रहा था जैसे अली मालिक है और वो बंदा नौकर है। देखो, रिश्ता कोई भी हो, उसमें अगर शक आ जाए तो वो कमजोर हो जाता है। तुम्हारा और मेरा रिश्ता कमजोर ना हो, इसलिए अपना शक दूर करने यहाँ आ गई थी। इसका मतलब कोई भी बार खाली नहीं जाए। अगर मैं यहाँ ना आती तो मैं आगे ना बढ़ पाती। अभी तो हमने बहुत आगे जाना है, अभी तो नई शुरुआत है। डेफिनेटली कोई बात है जो मुझे नहीं मालूम। तुम्हें नहीं लगता कि तुम इस बात को थोड़ा सा ओवर थिंक कर रही हो? तुम खोया नहीं है, ये सब करके पाया है। वो शहर भी पूछ के पीता ते की पीता, वो इश्क भी सोच के कीता ते की कीता, वो दिल दे के दिल लैण दी आस भी रखी, इश्क भी लालच नाल कीता ते की कीता। वाह, क्या बात कही है। लेकिन पता है, लालच खत्म हो गई है। आप गाड़ी की चाबी भूल गए थे। थैंक यू। बहुत शुक्रिया, हम ये कभी नहीं भूलेंगे। आपकी जहानत देखकर मुझे अंदाजा हो गया था जो लॉ हमें मिला है वो इंतहाई जीनियस और लॉयल। तुमने मुझसे धोखा किया है। तुमने मुझे सच नहीं बताया। मिराल, मैं तुम्हें बहुत जल्द सरप्राइज देना चाहता था, लेकिन अब मैं तुम पर यकीन कैसे कर सकती हूँ? दोस्तों, मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा, और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों, मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो
ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اسے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اسے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اسے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے
अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली
خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا, کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے.
दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी,
यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मिराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मिराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मिराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मिराल को सच्चाई पता चल जाए तो मिराल उसके साथ कैसा बिहेव करेगी। यही चीजें सोच सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मिराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मिराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मिराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली
علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے ہوئے چلی جائے گی اور وہ یہی اس سے کہے گی کہ مجھے تم پر شک تھا, اسی وجہ سے میں نے یہ فیصلہ کیا کہ میں تمہاری سچائی دیکھنا چاہتی ہوں, لیکن اب مجھے یقین ہو چکا ہے اور اب میں تم پر مزید بھروسہ کر سکتی ہوں. دوسری ہی طرف علی خان جو کہ دل ہی دل میں سوچ رہا ہوتا ہے کہ اگر میرال کو سچائی پتہ چل جائے تو میرال اس کے ساتھ کیسا بیہیو کرے گی, یہی چیزیں سوچ کر وہ اندر ہی اندر سے کافی زیادہ خوف زدہ ہو جائے گا کیونکہ وہ اچھے طریقے سے جانتا ہے کہ میرال جو کہ کافی سینسیٹیو لڑکی ہے اور بہت جلد وہ اس سے تعلقات ختم کر دے گی. اسی وجہ سے وہ اب فیصلہ کر لے گا کہ وہ اپنی تمام جائیداد سے بہت دور رہے تاکہ اس کی اصلیت کبھی میرال کے سامنے آ ہی نہ سکے. اب دوسری ہی طرف دیکھا جائے تو ایلیا جو کہ یہ سب کچھ جانتی ہے کہ میرال اور علی خان کے درمیان محبت بڑھتی جا رہی ہے اور وہ ان دونوں کے درمیان اگر دراڑ پیدا کر دے تو وہ علی خان کو ذلیل کرنے میں کامیاب ہو سکتی ہے. اسی وجہ سے اب وہ فیصلہ کر لے گی کہ وہ اسی لڑکے کے ذریعے میرال کو کڈنیپ کروا لے اور اسے راستے سے ہٹا دے تاکہ وہ علی خان سے اپنا بدلہ لے سکے. آپ لوگ یہ ڈرامہ کہاں سے دیکھ رہے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر کے بیل کے آئیکن پر کلک کریں ڈیلی ایپیسوڈ دیکھنے کے لیے. دوستو میرال کے شک کے بعد اب علی خان جو کہ ایک نارمل سے گھر میں شفٹ ہو جائے گا اور جیسے ہی میرال اسے دیکھنے کے لیے وہاں پر آئے گی تو اسے یقین ہو جائے گا کہ علی خان ایک نارمل آدمی ہے. اسی وجہ سے وہ وہاں سے علی سے معافی مانگتے
मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मीराल को सच्चाई पता चल जाए तो मीराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मीराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मीराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मीराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मीराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मीराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मीराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मीराल को सच्चाई पता चल जाए तो मीराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मीराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मीराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मीराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मीराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए। दोस्तों मीराल के शक के बाद अब अली खान जो कि एक नॉर्मल से घर में शिफ्ट हो जाएगा और जैसे ही मीराल उसे देखने के लिए वहां पर आएगी तो उसे यकीन हो जाएगा कि अली खान एक नॉर्मल आदमी है। इसी वजह से वो वहां से अली से माफी मांगते हुए चली जाएगी और वो यही उससे कहेगी कि मुझे तुम पर शक था, इसी वजह से मैंने ये फैसला किया कि मैं तुम्हारी सच्चाई देखना चाहती हूँ, लेकिन अब मुझे यकीन हो चुका है और अब मैं तुम पर मजीद भरोसा कर सकती हूँ। दूसरी ही तरफ अली खान जो कि दिल ही दिल में सोच रहा होता है कि अगर मीराल को सच्चाई पता चल जाए तो मीराल उसके साथ कैसा बिहेव करेगी, यही चीजें सोच कर वो अंदर ही अंदर से काफी ज्यादा खौफजदा हो जाएगा, क्योंकि वो अच्छे तरीके से जानता है कि मीराल जो कि काफी सेंसिटिव लड़की है और बहुत जल्द वो उससे ताल्लुकात खत्म कर देगी। इसी वजह से वो अब फैसला कर लेगा कि वो अपनी तमाम जायदाद से बहुत दूर रहे ताकि उसकी असलियत कभी मीराल के सामने आ ही ना सके। अब दूसरी ही तरफ देखा जाए तो एलिया जो कि ये सब कुछ जानती है कि मीराल और अली खान के दरमियान मोहब्बत बढ़ती जा रही है और वो इन दोनों के दरमियान अगर दरार पैदा कर दे तो वो अली खान को जलील करने में कामयाब हो सकती है। इसी वजह से अब वो फैसला कर लेगी कि वो उसी लड़के के जरिए मीराल को किडनैप करवा ले और उसे रास्ते से हटा दे ताकि वो अली खान से अपना बदला ले सके। आप लोग ये ड्रामा कहां से देख रहे हैं कमेंट सेक्शन में लाजमी बताएं और हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल के आइकन पर क्लिक करें डेली एपिसोड देखने के लिए।